ख्वपय्। यःसिं ख्यलय् यःसिं मथंनि। यःसिं थनीगु स्वयेत म्वः म्वः मनूत मुंवयाच्वन। म्वः भचा सालथाय् जि पासा चन्द्रमान तिमिलालिसे चाःहिलाच्वना। लिच्छवि जुजु शिवदेवया इलय् छकलं 24 द्वःमछि किराँतीत मुनाः हःता वःबलय् शिवदेव जुजुया वयाः थ्वयाः मन्त। छुया छुया जुल। थथे धयाः तिमिलाजुं बिस्काः नखःया धकिं उलाः उकी दुने सुलाच्वंगु बाखं कनीगु कुतः यानादिल। धात्थें यःसिं छाय् थनीगु, हानं छाय् त्वःतलीगु धइगु सीके मफुसा यःसिं थनीगु व यःसिं थनीगु स्वः वःपिं मनूतय् म्वः जक छु स्वयेगु? तिमिलाजुं कनादीत्यंगु इलय् जि मन वन। हानं यःसिं मथंतलेत ई छायेगु थ्व छगू छिंगु लँपु नं जुल। इमिके ब्वला सायेगु भावना किराँतीतय्के दनिगु जुयाच्वन। उकिं दुने दुने बल्लाक्क बांलाक संगठन यानाः छकलं आकाझाकां हःता वःबलय् बिचरा शिवानन्द जुजुं छु याये फइ? जुजुं सि हे मस्यू, वया पुरोहित शिवानन्दयाके तःधंगु शक्ति दु धकाः। जुजुया अथे हे मछिंगु इलय् छुया छुया जुयाच्वंगु सितिं वं धाल, महाराज, छुं धन्दा कयाः बिज्याये म्वाः, फुक्कं ठीक जुइ। सुनानं धन्दा काये म्वाः धायेवं गय् मन च्वनी, व नं अज्याःगु आपतं कःगु इलय्। तर सक्वया वज्रयोगिनी आराधना यानातःम्ह पण्डित शिवानन्द शर्मा छम्ह तःधंम्ह तान्त्रिक धकाः जुयाच्वन। वं मन्त्र यानाः जाकि छम्ह जुजुयात बियाः धाल, महाराज, आम छःपिनि ल्हातिइ च्वंगु छगः जाकि जिं थः म्हुतुइ तयेवं जि धुँ जुयाः वये। छम्हयां निम्ह, निम्हयां प्यम्ह जुयालि 1000म्ह खानाः किराँतलिसे ल्वानाः इमित ख्याना छ्वयाबी। धन्दा कयाः बिज्याये म्वाः। हानं छम्ह जक धुँ जुयाः छःपिनि न्ह्यःने दं वयेवं आमया जाकिं द कय्‌का बिज्याहुँ, जि मनू तुं जुयाः वये। थुलि धयावं अन च्वंपिं मनूतय् ख्वाः छकः क्वथीक स्वयावं यन। सकसिया ख्वाः सरानाः झःझः धाः। निराशया सुपचं त्वपुयातःगु जुजुया ख्वालय् आशाया पलपसा च्याः। गुलिं गुलिं धाःसा धुँ थःपिन्थाय् जकं हय्‌का वइ ला धइथें सप्पिक ग्याः। राजपुरोहितं धाःसा मुसुक न्हिलाः का न्हिसा धयाः जुजुया ल्हातिं छगः जाकि लिकयाः म्हुतुइ तल। उघ्रिमय् धाः गथे अथे हे न्हापां छम्ह, अनं छम्हयां निम्ह, निम्हयां प्यम्ह, हानं प्यम्हयां 16म्ह जुयालि छकलं 1000म्ह धुँ खात। शिवानन्दया खँ जक न्यनाः हे ग्याःपिं पिच्याका हाल। धुँ हाःगु शब्द राजधानी ख्वप छगुलिं थ्वल। ब्याक्क धुँत उखें थुखें वनाः खने मदयाः वन। लाय्‌कुलिं सक्वय् वज्रयोगिनी पुजा वन। नेपाःमितय्‌सं वज्रयोगिनी लुमंकाः मनमनं प्रार्थना यात, थःपिं त्यायेमा, राजगुरु शिवानन्दया जय जुइमा, शिवदेव जुजुया जय जुइमा। येँ, यल, ख्वप व गांगामय् त्वाःत्वालय् थ्वः थ्वः मुनाः मनूतय् गफ जुयाच्वन। सुं छम्हय्‌सिनं मेम्ह नापलात कि न्यनी, सञ्चार छु दु? छम्हय्‌सित थ्व हे सञ्चार छु दु धइगु न्ह्यसलं 10म्हय्‌सिया लिसः साला काइ। किराँतत इपां थिपां मसीक बिस्युं वन। सूर्यविनायक जंगलय् जक हे ल्याः खानाः असः जुइक आपालं किराँतत सिनाच्वन। धुँ थी मलां हे धुँ खानाः ग्यानाः जक हे गुलिखय् किराँतत सित। सिनं गनं मसी। थुखे धुँ वल धकाः उखे हुँ, उखे नं धुँ। गुखे वन, उखे हे म्हुतु वां खायाः मि पिलयाच्वंम्ह धुँ। खः ला मखु ला मस्यू, गुलि गुलिसिनं थथे नं धाल, किराँती सेनाया नायः धुँ वल धकाः न्ह्यःनेसं च्वंगु तंम्हगु सिमा गलं व सिमाया तःधिकःम्ह धुँ जुयाबिल हं। व वया सिमां कुतुं वयाः सित हं। मेमेपिं किराँतत इपां थिपां मसीक बिस्युं वन हं। इमित नं धुँ लिना हां यन हं। थथे हे थाय् थासय् गफ जुयाच्वनीथाय् खँ ल्हानाच्वंम्हय्‌सित ख्यायेभन, का वल धुँ धकाः नं धाइगु जुयावल। कनाच्वंम्ह मनू थारा न्हूसां ख्याः याःगु धकाः सीवं जि किराँत ला मखुनि ग्यायेत धायेगु नं चलन जुयावल। जि ला तिमिलाजुं कनाच्वनादीगु बाखं न्यनाच्वनाम्ह थः याकःचा धकाः च्वनागु। अन ला मेपिं नं हय् भुं वयाच्वने धुंकल। सकलें पत्तु थें झुलय् जुयाः न्यनाच्वंपिं बाखं च्व न्ह्यानावं वन। ल्वापु याकनं हे क्वचाल। ल्वापुइ किराँतीत बुत। थ्व ला धायेमाःगु खँ हे मखुत। सक्वं राजगुरु शिवानन्द वज्रयोगिनी च्वनाच्वन धइगु सञ्चार वल। जुजु नाप देछाय् दनाः बाजंखलंत मुनाः राजगुरु शिवानन्दयात लसकुस यायेत सक्व थ्यंकः वन। सक्वय् न्हापां वज्रयोगिनीयात, अले धुँ जुयाच्वंम्ह शिवानन्दयात नं पुजापाठ यानाः जुजुं व मन्त्र यानाः बियातःगु जाकिं कय्‌कवं धुँ मनू जुल। मनू व हे राजगुरु तथा महान तान्त्रिक पण्डित शिवानन्द शर्मा। थुलि धयाः तिमिलाजु पलख दिनादिल। न्यनाच्वंपिं मध्ये छम्हय्‌सिनं न्यन, थ्व बाखं यःसिं थनीगु लिसे छु स्वापू दत ले? तिमिलाजुं वास्याक्क न्हिलाः धयादिल, बाखं क्वमचाःनि। स्वापू दु मदु बाखं क्वचाल कि तिनि सी दइ। अले जिं नं न्हिलाः धयाबिज्याया, थ्व ला बाखंया मध्यान्तर तिनि। पलख चासुं लिनाः तिमिलाजुं हानं बाखं कनादिल। लसकुस यानाः लिहां वये धुंकाः कन्हय् खुन्हु कलाःम्ह नररूपां थः भाःत राजपुरोहित व वया शिवानन्दयात धाल। ब्याहा जूगु वंदँ वंदँमछि दये धुंकाः नं कलातं भाःत म्हमस्यू धइगु नं दु का हँ। धायेत कलाः धइम्ह अर्धाङ्गिनी सख्यात्मक छु छु धयातल, तर व्यवहारं धाःसा धयातः थासं 15 कु पाकातल। गुगु जन्मया पापं थः भाःतं नाप थपाय्‌सकं पत्याः मयाका च्वनेमाल जि। हरे शिव। थथे धयाः वं थःगु कपालय् तुं दाल। कलाःया खँ न्यनाः शिवानन्द त्वलय् चाल। कलातं अथे धाइ धकाः वया मतिइ हे मवंगु। वं धाल, म्वाःगु खँ छु सुचुका तइगु दु धकाः अथे धायेत? म्वाःगु खँय् च्यूताः नं ला तये मज्यूनि। कलाः धासेंलि छु माः छु म्वाः का। छिसं नं च्यूताः तयाः हे जक सय्‌का तयादीगु खः आमं म्वाःगु धाःगु खँ। कलाःम्हय्‌सिनं छकलं हकल। वयात कलाःया खँ छतिं यः मतल। व सुंक तुं च्वनाछ्वत। मौनताया धकिं कलाःम्हय्‌सियां हे खुइ माल। वं धाल, छि धुँ जूगु स्वये ला खन, अजिंगर जूगु स्वये मास्ति वः नि। अजिंगर छकः जुयाः क्यनादिसँ सा। धुँ ला जि देशया रक्षा निम्ति जुयागु, अजिंगर छुया निम्ति जुइगु? भाःतम्हय्‌सिनं तमं न्यन। कलाःया मन तयेत, बस उलि हे निम्ति जक। कलाःम्हं न्यासि चायाः लिसः बिल। परोपकारया खास मतलब मदय्‌कं शक्ति छ्यले मत्यः। अथे यात कि शक्तिया दुरुपयोग जुइ। अले छं नं भाःतया शक्तिया दुरुपयोग जुइकथं इच्छा याये मत्यः। राजपुरोहितं थः कलाःयात थुइके ब्वनाः धाल। जि मयःम्हय्‌सिनं धाःगु छिसं छाय् यानादी? छिगु जिके प्रेम हे मदु। ब्याहा याना तये धुंम्ह कलाः धइथें भाःतया हैसियतं कलाःप्रति छगू कर्तव्य जक मखा। छि अजिंगर जूगु स्वयेगु जि निगू उद्देश्य दु। छगू छिगु जिके धात्थें प्रेम दु मदु परीक्षा यायेगु, मेगु अजिंगर स्वये मनंगु, स्वये नंकेगु। ल्यासेम्ह कलाःया थ्व जिद्दी शिवानन्दं चीके मफुत। वं कलातं इच्छा याःकथं वयात अजिंगर जुयाः क्यनेगु मनमनं क्वःछित। जाकि छम्हु मन्त्र यानाः कलाःम्हय्‌सित बियाः वं धाल, जि अजिंगर जूगु स्वये गात कि छं थ्व जाकिं दः कय्‌कि, जि मनू तुं जुयाः वये। होश या, जाकि गनं छगः जक हे नं वाये मज्यू। थुलि धयाः वं छगः जाकि छु म्हुतुइ तल, व ला तसकं तःधंम्ह, तसकं ग्यानापुसे च्वंम्ह अजिंगर जुयाः वल। कलाःम्ह थारा न्हुल, वया हंसं थाय् त्वःतल। तुरुन्त जाकिं कय्‌केगु बुद्धि मवल। ग्यानाः व बिस्युं वन। बखान न्यनाच्वंपिन्त छु छु प्रतिक्रिया जुल थें मस्यू, गुलिसिनं अलच्छिन मिसा धाल, गुलिसिनं ताःहाकःगु झसुकाः तल, गुलिसिनं सतिक च्वंम्ह मेम्हय्‌सित थुइके ब्वनाः धाल, मिसा जान्ने जुल कि छेँ स्यनीगु धाःगु ला उकिं तिनि। तिमिलाजुं बाखंया च्वः स्वानावं यंकादिल। वय्‌कलं धयादिल, अजिंगर रूप कयाच्वंम्ह शिवानन्दयात तसकं फसाद जुल। अजिंगरं तुं जुयाच्वनेमाली धकाः व ग्यात। कलाःया ल्यूल्यू वनीगु सिबय् वयात मेगु लँ हे मन्त। व कलाः हे ल्यूल्यू ब्वात। कलाःम्हय्‌सिनं धाःसा अजिंगरं वयात हे न्यावल धकाः मतिइ तल। व ग्यानाः बिस्युं वन। ख्वपय् ताहालं नररूपा इपः इपः कनाः बिस्युं वनाच्वन। वयात लिफाइ थें लिफाइ थें जक ग्यानापुसे च्वंम्ह तःधिम्ह अजिंगरं वयात लिना यंकाच्वन। बिस्युं वंवं वया पर्सि ब्यन। पर्सि घय्‌सुइत ल्हातिइ जाकि दु, छगः हे सितिं छ्वये मज्यूगु। 21 हाकःगु पर्सि ब्यनावं वनाच्वन। ब्वाँय् वने नं मसिनाः वल। वनाः छु याये छु याये जुल। व याये थ्व याये मदयाः पर्सि घय्‌सुइत व जाकि फुक्कं छु म्हुतुइ तल, व थः हे अजिंगर जुल। कलाः भाःत निम्हं अजिंगर जुल, मां अजिंगर, बा अजिंगर। आः सुनां इमित हानं मनू यानाबी? बा अजिंगरं बिचाः यात। न्हापा किराँतीतय्‌त हःता वंबलय् थःम्हं 1000म्ह धुँ जुयाः इमित बिस्कंगु खँ लुमना वल। जुजु शिवदेवं हे जक म्हसीकाः जाकिं कय्‌का बी ले धइगु तुइ तुइ धाःगु आशां वया मन भतिचा थित। तर जुजुया अन थ्यंक मतिइ बुइ ला धइथें जाःगु निराशं व नं बुलुया वन। सीत्यंम्ह मनुखं सुपः छपुनं बहका वनी धइथें व नं अपाय्‌सकं सम्भव मदुसां उकी हे बहका वन। मेगु छुं उपाय नं ला मन्त। उकिं लाय्‌कू सत्तिक ख्यलय् वनाः निम्हय्‌सियां नं न्ह्यपुनं जक चुयाः न्हिं न्हिं तसकं आसकुति जुयाः लाय्‌कू स्वयेगु यात। इमिसं सुइतं छुं मयाः, अकिं सुनानं इमित नं छुं मयाः। न्हिं न्हिं लाय्‌कू स्वयेगु, अनं निराश जुयाः ख्यलय् तुं भ्वाक्क जूवनीगु ज्या इमिसं तःन्हुमछि जक मखु, तःलामछि यातं नं जुजु वा मेपिं सुनानं इमि मर्म थुइका काये मफुत। तसकं निराश जुयाः निम्हं आत्महत्या यानाः सिनावन। न्यनाच्वंपिन्त झसुकलय् बुलाः बाखं च्वः न्ह्यानावं वन। इपिं सीगु दँय् वा छतिं मवयाः देशय् तःधंगु अनिकाल जुल। बेसाः थिकय् जुजुं वन, नयेत्वने मखनाः तसकं हाहाकार जुल। थुज्याःगु आपतकालय् शिवदेव जुजुया व हे थः गुरु पुरोहित तःधंम्ह तान्त्रिक शिवानन्द लुमना वल। सःतके छ्वतं छेँ मदु। जुजु थः हे वनाः स्वः वन, छेँय् थाय्‌थासय् अजिंगर वये वने याना जूगु म्ह ख्वाँय् जक दु। शिवानन्द गनं मदु। उखें थुखें मामां छेँ लिक्क तुं छथाय् निम्ह अजिंगर सिनाच्वंगु लुयावल। व खनाः जुजुया मतिइ वल, लासा अजिंगर जुयाः सिनावंपिं शिवानन्द व वया कलाः जकं खः ला? मेमेपिं ज्योतिष व तान्त्रिक क्यनाः स्वःबलय् खँ खःगु हे जुयाच्वन। न्ह्यपनं जक चुयाः लाय्कू स्वयेगु याःगुया कारणं थुयावं वल। तर थुयां छु याये, इलं मलाकाः सी हे धुंकूसेंलि छुं उपाय हे मन्त। शिवानन्दयात ख्वबि हाय्काः जुजुं श्रद्धा व सहानुभूति देछात। व मनू गुम्हेसिनं अपाय्धंगु आपतं कःबलय् याकःचां हे आपत चीकाः स्वदेश रक्षा यात। व थौं निसहाय जुयाः मदयावन धकाः जुजुं जक मखु, मेमेपिं अप्वःसिनं नं, अझ धायेमाल धाःसा सिक्क ताकुसिनं नुगः मछिंकल। अज्याःम्ह गुणवानया लुमन्ति छगूसां सदां म्वाका तयेमाः धकाः निम्ह तिपूया प्रतीक स्वरूप व हे ख्यलय् गन इमिसं न्ह्यपनं जक चुयाः लाय्कू स्वयेगुया प्रतीक निगः यःसिं थनाः हानं क्वःथलेगु यात। थौंया दिनय् शिवानन्दयात लुमंकाः न्यायेकीगु नखःया नां खः बिस्काः। बिस्काःया अर्थ छु जुल ले? लिसलय् तिमिलाजुं धयादिल, बि माने ताहाः, अजिंगर, अले सिकाः माने मदय्काः, सी धुंकाः। बिसिकाःया लिपा अपभ्रंश जुयालि बिस्काः जूवन। म्वःम्वः मनूत थुखे दिखे वल, जिपिं चिला बीमाल। यःसिं थंगु खनी, क्वदइबलय् लाइ धकाः मनूत चिला वःगु खनी।